भाई, एक बार झंडू कती नशे में धुत होके नै अपणे घरां जाण लाग रह्या अर रास्ते में उसनै खंभे के नीचे एक चीज पड़ी देख ली। उसके समझ में ना आई अक या चीज के सै। झुक के नै देखण लाग ग्या, समझ में फेर भी नी आई। आंगली भर के नै चाट के देख्या अर चाटते समझ ग्या कि यो तै गोबर सै गोबर। अर पड़ते ए बोल्या, "धत तेरी, यो तै गोबर सै, पर शुक्र सै मेरा पाँव कोनी भरया।" भाई, एक बार की बात सै, एक अमरीका तै डॉक्टर आ ग्या हरियाणे में, अर बस स्टैंड पै आंदे उसनै एक किताब देखी, अर किताब देखते ए उसनै तै दिल का दौरा पड़ ग्या। दिल का दौरा क्यूकर पड़ ग्या? 20 रुपया की इस किताब का नाम था 30 दिन में डॉक्टर कैसे बने। एक बार झंडू स्कूल में लेट पहुंचा भाई, तो मास्टर बोल्या, "अरे, वारी क्यूँ आया सै?" झंडू बोल्या, "जी मैं पड़ ग्या अर लाग गी, ज्याए तै वार होगी।" मास्टर फेर बोल्या, "अरे, कित पड़ ग्या अर कित लाग गी?" झंडू पड़ता ए फेर बोल्या, "जी मैं खाट में पड़ ग्या अर मेरी आंख लाग गी।" भाई, एक बै एक काम आली अपणी मेम साहब तै बोली के "मेम साहब, मन्नै किमे दिनां की छुट्टी चाहिए, छुट्टी।" मेम साहब बोली, "तन्नै छुट्टी क्यूँ चाहिए?" काम आली बोली, "जी मन्नै गाम जाणा सै अपणे।" मेम साहब पड़ते ए बोली, "जै तू छुट्टी पै चली गई, तै तेरे साहब का खाणा कौण बणावैगा और ऊपर तै उनका सारा काम कौण करैगा?" काम आली भी कसूत थी, छूटते ए बोली कि "मेम साहब, आप चिंता ना करो, आप कहो तो मैं साहब नै भी अपणी गेल्या ले जाऊं।" भाई, एक बार झंडू का सुसरा झंडू तै गुस्से में होके न्यू बोल्या के "जा, कोनी घालूं छोरी नै, अर मैं इसका ब्याह तेरे पड़ोसी गेल्या करके दिखाऊंगा।" झंडू भी कड़ै कम था, न्यू बोल्या, "बेशक कर दे, हम तो तेरी छोरी नै भाभी कह ल्यांगे, अर मैं भी थारे गाम में ब्याह कराऊंगा, अर जिद मैं केले लेके आऊंगा, तै तेरी छोरी मन्नै जीजा कहेगी, जीजा, अर तू मन्नै फेर भी बटेऊए कहवैगा।" भाई, किसे गाम में शमशान के धोरै स्कूल था। जद भी कोई मुर्दा आंता, छुट्टी हो जाया करती अर बाळक जमा खुश हो जाया करते। एक दिन झंडू अर दो बाळक स्कूल में जावै थे। रास्ते में दो बूढ़े बैठे बीड़ी पीण लाग रहे थे। झंडू उन्नै देख के कोहणी मार के दोनों बाळकां तै न्यू बोल्या, "रै भाई, ओ देख, दो छुट्टी तो ये बीड़ी पीण लाग री सै।" भाई, एक बार झंडू रोण लाग रह्या अर डाट्या ही नी डट्या भाई। उसकी माँ बोली, "रे बेटा झंडू, क्यूँ डांगर की तरियां रड़ाण लाग रह्या सै? रे भूंडा लागै।" "माँ री, ए माँ, मैं तो स्कूल तै काढ दिया।" उसकी माँ बोली, "क्यूँ, इसा के कर दिया तन्नै? मन्नै लागै तन्नै जरूर किसे की बैंड बजाई होगी।" "ना माँ, मन्नै तो बस माच्छर ए मारया था।" "माच्छर मारया था? रे माच्छर मारण पै कोई स्कूल तै काढ दिया करै के?" "माँ, बात न्यू सै के वो माच्छर मैडम की गाल पै बैठा था।" हाँ। भाई, एक बार एक आदमी की टी-शर्ट पर बहुत बढ़िया लाइन लिख री थी, "Please do not disturb, I am married, I am already disturbed." भाई, एक बार कुणबे के तीन चार आदमी अपणी छोरी खातर छोरा देखण चले गए। छोरा सरकारी नौकरी में था, पर एक कमी थी के बहुत घणा कमजोर था। छोरी आळे बोले, "हमनै 10 मिनट सोचण का टेम दे दो जी।" अर सोच सुचा के जब बाहर आए तो साथ में 25 किलो देसी घी का पीपा गेल्या ले आए। Our new बोले, "चौधरी साहब, 3-4 महीने छोरे नै देसी घी खुआओ, फेर रिश्ते की बात करांगे।" छोरे का बाबू बोल्या, "अर जै फेर भी नी उभरया तो?" तो छोरी का बाबू पड़दा ए बोल्या, "जै फेर भी नी उभरया तो जी छोरी डुबोण तै बढ़िया म्हारा तो 25 किलो घी डूब ज्या।" भाई, झंडू अपणी माँ तै कहण लाग्या के "माँ, मैं काल तै स्कूल नी जाऊंगा, बस कह दी सै मन्नै।" उसकी माँ बोली, "क्यूँ, आज फेर धुनाई होई सै के तेरी?" झंडू बोल्या, "ए माँ, वा मास्टरनी बेरा ना अपणा आप नै के समझै सै।" माँ नू बोली, "आ बेटा, इसा के होया?" झंडू बोल्या, "माँ री, उसनै खुद ए ब्लैक बोर्ड पर लिख दिया महाभारत, अर फेर मेरे तै ना न्यू बूझण लागी के महाभारत किसनै लिखी? मन्नै भी कह दिया के जी इब्बे इब आपने ही तो लिखी। फिर मैडम नै मैं दे थप्पड़, दे थप्पड़, दे थप्पड़ बहुत मार्या। भाई एक बै झंडू खाली कढ़ाई में पलटा मारण लाग रह्या अर एक जणा आके उसतै न्यू पूछण लाग्या, रे झंडू, यो के बणाण लाग रह्या सै? झंडू पड़ता ए बोल्या, बावली बूच बणाण लाग रह्या सूं। भाई आज पड़ोसण न्यू बोली के म्हारै बाइक सै, स्विफ्ट गाड्डी सै, थारै के सै? मन्नै भी बता दिया, मखा म्हारै दो भैंस सै, अर स्विफ्ट आळे तड़कै डोली ठाके म्हारै लासी मांगण आया करै। भाई एक बार की बात, झंडू तै उसका बाबू बूझण लाग्या, ए मेरा बेटा, रै तन्नै इंजीनियरिंग में 4 साल में सब तै मुश्किल काम कौण सा सीख्या? झंडू पड़दा ए बोल्या बेटा, के बाबू बस की छात पै बैठ के नै तेज हवा में तीन सिगरेट एक ए तिल्ली तै जलाणा सीख्या मन्नै। भाई एक बै झंडू इंटरव्यू देण जाण लाग रह्या था। ओड़ै शर्त या थी के जो कम तै कम शब्दां में अंदर आण की अनुमति लेगा, उस्से की नौकरी पक्की। कोई न्यू कहवै था के "May I come in, sir?" Our कोई न्यू कहवै, "क्या मैं अंदर आ सकता हूँ?" जद आया झंडू का नंबर, पड़ता ए न्यू बोल्या, "आऊँ?" भाई एक बार झंडू कै घर नै उसका विदेश तै कोई दोस्त आ गया अर उनकै बारणै पै नींबू अर मिर्ची लटके देख कै चकराया अर बूझण लाग्या, "हाँ भाई, यो के सै?" तो झंडू बोल्या, "भाई, यो एंटीवायरस सै, मेड इन इंडिया।" भाई झंडू मास्टर नै एक दिन परीक्षा का प्रश्न पत्र तैयार कर दिया अर प्रश्न देखते सारे बाळक बेहोश। इसा के था भाई प्रश्न पत्र में? सब तै पहला प्रश्न था के चाइना किस देश में सै, अर दूसरा 15 अगस्त किस डेट नै आया करै, अर तीसरा हरा रंग किस रंग का हो सै, चौथा टमाटर को हिंदी में क्या कहते हैं, अर पांचवा था भाई मुमताज की कब्र में कौण दफन सै। भाई एक बार की बात, पांच बाळकां आळे झंडू नै छह बाळकां आळी धापा तै ब्याह कर लिया। दो बाळक उन दोनुआं के होगे। एक दिन दफ्तर में धापा नै झंडू ती फोन करके न्यू कही के पहलां तो तेरे बाळकां नै मेरे आळे बाळक पीटे अर फेर मेरले बाळकां नै तेरे बाळक पीट दिए, अर इब तेरले अर मेरले बाळक मिलके नै अपणे आळे बाळकां नै पीटण लाग रे सैं, अर तू तौळी सी घरां आ जा। भाई एक बार की बात सै, झंडू नै माच्छर भोत घणा तंग कर रह्या था, अर झंडू कै इसी जी नै बिचरी के बेरा ना के कर द्यूं। भाई झंडू नै माच्छर कई बार भजाया भी, ले बर फेर कान तळै आके ची ची करण लाग जावै। झंडू कै मन में आया के यो माच्छर कुत्ते जितना बड़ा होणा चाहिए था, कम तै कम भाजते का लठ तो मार देता। भाई एक बै एक छोरी अपणे बॉयफ्रेंड तै के कहवै के जिंदगी रही तो साथ निभाऊंगी, के जिंदगी रही तो साथ निभाऊंगी, अर जै भूलगी तो न्यू समझ लिए के मेरा ब्याह हो गया। भाई आज लग मेरे एक बात समझ में नहीं आई, बेरा ना ये कुत्ते बैरी बाइकां के पीछे क्यूं भाजे जावैं सैं? ना तो इननै बैठणा अर ना इननै गाड्डी के पेपर चेक करणे, फेर भी मेरे बठै सांसम सांस होए रहैं।